श्री राम, जय जय श्री राम। लीजिए, संकेत मिल चुका है और मैं हमारे मानस भक्तों को मंचीय नियमों से अवगत कराने से पहले आपको इतना ही कहूंगा कि जहां सूर्य की किरणें हो वहीं प्रकाश होता है, कि जहां सूर्य की किरणें हो वहीं प्रकाश होता है, जहां भगवान के दर्शन हो वहीं भवपार होता है, जहां संतों की वाणी हो वहीं उद्धार होता है, जहां संतों की वाणी हो वहीं उद्धार होता है, और जहां प्रेम की भाषा हो वही घर संसार होता है, वही घर संसार होता है। लीजिए, आप मंचीय नियमों से अवगत हैं, फिर भी आपको अवगत करा दूं कि हरी हरी जीवन की बगिया, हरी हरी जीवन की बगिया पीला धान की बाली है, हरी हरी जीवन की बगिया पीला धान की बाली है, लाल जले तो सादर विदाई, अब दूजे की पारी है, अब दूजे की पारी है। और लीजिए, मैं हमारे भक्तजनों से, हमारे श्रोता समाज से सादर आग्रह करता हूँ कि एक बार जोरदार ताली के साथ हम यह मंच, माइक और श्रोता समाज को सादर समर्पित करेंगे श्री जय भारत मानस परिवार दरगहन को। बोल सियावर रामचंद्र की जय। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, ये भारत देश है मेरा। जहाँ सत्य अहिंसा और धर्म का पग पग लगती है डेरा, ए भारत देश है मेरा, ये भारत देश है मेरा। ध्यानमूलं गुरोर्मूर्ति, पूजामूलं गुरुपदम्, मंत्रमूलं गुरोर्वाक्यो, मोक्षमूलं गुरोर्कृपा। वरदान मिला तुमको शिव का, मुझको तुलसी वरदान तुम्हारा। तुलसी तुम मानस के कवि हो, मुझको तो मानस एक सहारा। भव भैरव पार हुए तुलसी, भव भैरव पार हुए तुलसी, तुमने मुझको दी भव में सहारा। प्रभु राम मिले अविलंब तुम्हें, मुझको तुलसी अविलंब तुम्हारा। चरण कमल गुरुदेव के, संग वीर हनुमान। होहु सहायक देव सबे, कर सको हरि गुणगान। वर्णानां अर्थसंघानां रसानां छंदसामपि। मंगलानां च कर्तारौ वंदे वाणी विनायकौ। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार नमामि। गुण गावों सिया राम के, श्री हनुमत होहु सहाय। लखन सिया रामचंद्र की जय। विश्व वंदनी भारत भुइयां और भारत माता के हरियर कोरा में विराजमान छत्तीसगढ़ महतारी, छत्तीसगढ़ महतारी के पावन कोरा में बइठे पावन गांव, आदर्श गांव, ए मरौद के पावन धरती ला और ए मरौद के धरती में विराजमान जम्मो देवी देवता मन ला, ए मंच में विराजमान करुणा वात्सल्य के दुलार मोर दाई मन ला, एक एक पैसा ला दान के देने वाले इहां के आदरणीय दानदाता, राखी पुन्नी के अगोरा जोहत भाई के सुन्ना कलाई में राखी के बांधने वाली मोर छोटे छोटे बहन, ए गांव के भार ला अपन कंधा में उठाए इहां के नवयुवक साथी, उच्च आसन में विराजमान नीर छीर विवेकी परम ज्ञानी परम ध्यानी, मंच में संचालन करइया आदरणीय संचालक भैया, आपके क्या कहना। लेकिन सज्जनों, हर व्यक्ति के जीवन में कुछ ना कुछ कहना है। गुरतुर हे तोर बोली गा संचालक भैया, गुरतुर हे तोर बोली गा, गुरतुर हे तोर बोली गा संचालक भैया, गुरतुर हे तोर बोली गा। सबला दूध भात खवाए, सबला ताली बजवाए, सबला दूध भात खवाए, सबला ताली बजवाए। कोयली के तोर बोली गा उद्घोषक भैया, गुरतुर हे तोर बोली गा संचालक भैया, गुरतुर हे तोर बोली गा। अइसन गुरतुर बोली के धनी दाई हो, जतना मंडली आथे सब बर ताली बजवाथे। एक आध बार अपनो बर बजवाए हे ताली? नहीं बजवाए हे ना? तो एक बार बजा दो ना भाई, आदरणीय भैया बर। और परम सम्मानित दीपक भैया, आप भी विराजमान हो, आपके भी हम सादर ए मंच के माध्यम से प्रणाम संप्रेषित करत हन। आवा, आप सब ला लेके चलबो कहाँ? अरण्य कांड। बाबा गोस्वामी तुलसीदास जी ला पूछिस, महाराज, ए रामचरित मानस ला तुमन लिखे हो, ए रामचरित मानस में के ठन कांड बनाए हो? त किहिस सात कांड। सात कांड बनाए हो महाराज। त ये सात कांड में परमात्मा के दर्शन कते कांड में मिलथे? बाबा गोस्वामी तुलसीदास जी महाराज किहिस का, बाल कांड है बाल रसीला, जन्म विवाह राम के लीला। सुनु बालक करि तोतली बाता, मगन हुए गुरु पितु अरु माता। बाबा गोस्वामी तुलसीदास जी किहिस बाल कांड में भगवान के चरण के दर्शन, अयोध्या कांड में भगवान के कमर के दर्शन, अरण्य कांड में भगवान के पेट के दर्शन। आज आवा इही अरण्य कांड के दर्शन आप सबके बीच में होही। अरण्य के बाद चलथन किष्किंधा, भगवान के हृदय के दर्शन, सुंदर कांड में भगवान के गला के दर्शन, लंका कांड में भगवान के मुख के दर्शन, अउ उत्तर कांड में भगवान के मस्तिष्क के दर्शन। आवो दाई हो, आप सबके बीच में ए अरण्य कांड। अउ अरण्य मतलब होथे जंगल। आवव आप हम सब ला ले चलथन जंगल के यात्रा। दाई मन सोचत हे, जंगल जाबो कथे दाई, अउ पनही ला तो छोड़ के आ गे हन। भैया, आप सब ला पनही पहिने के जरूरत नहीं है। जंगल में दो चीज मिलथे, एक मिलथे त तेंदू अउ चार मिलथे, अउ दूसरा मिलथे त रुख राई, नदिया, पहाड़ मिलथे। जंगल में जाबे त बड़े-बड़े साधु सन्यासी मिलथे, अउ उही जंगल में जाबे त बड़े-बड़े राक्षस मन मिलथे। आवा, बाबा गोस्वामी तुलसीदास जी अरण्य कांड ला पेट किहिस। अउ सज्जनों, जीवन में पेट से ही व्यक्ति के जीवन में बीमारी आथे अउ पेट से ही बीमारी के हल किए जाथे। आवा, आप सब हमके जिंदगी ला एक जंगल समझन अउ ये जंगल में रही करके भी आप हम सब मंगल ला कैसे पावन। आवा, ये कथा के मूल भाव रही मंगल के तलाश। आवा, माता रानी के एक छोटकन गीत आप सबके बीच, ओकर बाद चर्चा करबो ये भजन, ये प्रसंग। हाथे मा बीना बजावत हवे वो, मयूर सवारी में गावत हवे वो। आजा न दाई तोला मैं बलाओं, आके ते दर्शन देखाई जब का वो। आवो आवो मोरे दाई, आबे वो, आवो मोरे दाई, आबे ना, आवो मोरे दाई, आबे वो, आवो मोरे दाई, आबे ना। पूजा के थारी वो। आजा बे दाई तेरा छोटे से गाँव मा, सुन लेबे तैं हा मोर गोहार। तोर में भरोसा हावे दाई वो जादा मोला, झन होवन देबे अंधियार। आजा बे दाई तेरा छोटे से गाँव मा, सुन लेबे तैं हा मोर गोहार। तोर में भरोसा हावे दाई वो जादा मोला, झन होवन देबे अंधियार। मयूर सवारी बलाहूँ तोला वो, मन भर के दाई खवाहूँ तोला वो, अलवा जलवा खवाहूँ तोला वो, पूजा के थारी सजाहूँ दाई वो, माटी के दिया ला जलाहूँ दाई वो, कपसा के बाती बनाहूँ दाई वो, बाती बनाहूँ दाई वो, प्रेम के ज्योति जलाहूँ दाई वो, पूजा के थारी सजाहूँ दाई वो, माटी के दिया ला जलाहूँ दाई वो, पूजा के थारी सजाहूँ दाई वो, माटी के दिया ला जलाहूं दाई वो, पूजा के थारी सजाहूं दाई वो, माटी के दिया ला जलाहूं दाई वो। लखन सिया रामचंद्र की जय। आठव जथा लाभ संतोषा, सपनेउ नहीं देखई परिदोषा। पूज्यपाद गोस्वामी तुलसीदास जी महाराज रामचरित मानस के अरण्य कांड में बड़ा सुंदर भक्ति माता सबरी के प्रसंग में लिखथे। माता सबरी हे तौन परमात्मा के इंतजार करिस। आप सबला प्रसंग में जोड़े के प्रयास करत हन, ओकर बाद चर्चा करबो। परमात्मा हे तौन आथे कहाँ? जिहाँ बलाथे तिहाँ आथे। कौशल्यादि नारी प्रिय सब आचरण पुनि, पति अनुकूल प्रेम दृढ़ी हरिपद कमल बिनि। परमात्मा आथे कहाँ? नारी में पांच गुण, पति अनुकूल प्रेम दृढ़ हरिपद कमल विनीत, और पिताजी में भी पांच गुण, धर्म धुरंधर गुणनिधि ज्ञानी, हृदय भगति मति सारंग पानी। राजा में भी पांच गुण और रानी में भी पांच गुण, वहींचे परमात्मा हे तौन आथे। और अउ आथे कहाँ? ए तोला आना पड़ही राम, ए तोला आना पड़ही राम, ए तोला आना पड़ही राम, तोला आना पड़ही राम। कौशल्या के कोरा म रोनहा लइका बन के आथे। कौशल्या के कोरा म रोनहा लइका बन के आए। मोर कुटिया के जूठा बोइरी ला चीख चीख के खाए। तोर चरण में हा धोहूं प्रभु, तोला धोआना पड़ही राम, तोला आना पड़ही राम, तोला आना पड़ही राम। परमात्मा हे तौन ला बुलाबे तब आथे। परमात्मा प्रेम के भूखे हे। प्रबल प्रेम के प्याले पड़ के प्रभु को नियम बदलते देखा, अपनी मान भले टल जाए, लेकिन भक्त के मान ना टलते देखा। मतंग मुनि के आश्रम में वो सबरी माता ला मतंग मुनि हे तौन बताए हे, बेटी, एक न एक दिन परमात्मा आही। माता सबरी ह एक ठन रुख में कौआ बइठे रहे, ओला रोज दिन पूछे, "कस रे कौआ, ओ भगवान कब आही, ओ राम जी कब आही?" आज माता सबरी वो कौआ ला पूछत का हे, बोल मेरे कागा, अजी राम कब आएंगे, बोल मेरे कागा। सबरी अभागिन के, सबरी अभागिन के भाग कब जगाएंगे, बोल मेरे कागा। ओ राम कब आएंगे, बोल मेरे कागा। त जेन व्यक्ति के लगाव परमात्मा के चरण में हे, उही व्यक्ति हे तौन दिन और रात ओकर लगन में लगे रथे। अब लगन में लगे रबे, तब परमात्मा एक न एक दिन आही। आगे परमात्मा राम आगे। माता सबरी ह ओला कंद मूल फल खिलात हे। कंद मूल फल आय का? दाई मन जानत हे कांदा के, कांदा ला आप सब जानत हो, कांदा के ऊपर के छिलका ला निकालबे त कांदा के रंग कइसने रथे? सादा। एला कंद किही। अउ मूल काला किही, त मूल मतलब होथे बीजा, जेला जगोय के बाद में फेर वइसने पौधा तैयार होथे, ओ हरे मूल। समझ नहीं आत होही त एक बात बताहूं, कनो व्यक्ति हा 1000 रुपया ब्याज में पैसा दे, 1000 रुपया के ब्याज बनथे 300, 300 ल पटा दिस, बांच गे का? बांचिस का वो? मूल बांच गे। अब वो मूल ला फेर कोनो दूसरा व्यक्ति ल देबे ना, तब फेर ब्याज बन जाथे। उही मूल हे। जइसे आमा के पेड़ में आमा के 1000 फल फले हे, लेकिन एक ठन पेड़ ला अगर ओकर गोही ला दूसरा जगह बो देबो, त एक ठन और पौधा तैयार हो जाही, ओमे भी 1000 फल बनही। ओला कथे मूल। कंद, मूल और फल। फल मतलब ऊपर के जो आवरण दिखाथे, तेला देखे के बाद में व्यक्ति तेन समझ जथे कि अमुक फल हे। केहे के भाव हे, माता सबरी हे तेन अपने आप ला एक फल बना लिस। ए जीवन जो सबरी के जीवन हे तौन एक फल हे। अंदर में सबरी के जेन अंदर में जेन जवानी हे, सबरी के जेन बुढ़ापा हे, यानी सबरी के पूरा जीवन हे, ओ कंद हे। और सबरी के अंदर में जो जीव हे, आज उही जीव हा मूल हे। अउ इही मूल बर आप हम सब राम कथा गावत हन, भजत हन, पुनरपि जन्मम पुनरपि मरणम, एकर से छुटकारा पाए बर आप हम सबके जीवन में आज ये राम कथा के धारा बहत। माता सबरी हा परमात्मा ला सौंप दिस, मेरा मुझ में कुछ नहीं, जो कुछ है सो तोर, तेरा तुझको सौंपता, क्या लागी है मोर। अब बताओ, एक व्यक्ति हे तौन सर्वस्व ला सौंप दे, परमात्मा ला पूरा जिंदगी ला सौंप दे, एकर से और कौन फल बड़े हे? मानसकार किहिस, भगवान राम ला माता सबरी भले अनेक संत मन किहिस, कोनो बोइर कहाथे, कोनो अउ कोई कहाथे, लेकिन माता सबरी हे तौन अपने आप ला एक फल बना के भगवान ला सौंप दिस। भगवान राम हे तौन माता सबरी के सामने जब गिस ना, तो माता सबरी हे आंखी में आंसू बोहात हे और माता सबरी के गोठ अतिक मनभावन लागत हे, जेला भगवान आज सुनत हे। और इही बात ला गोस्वामी तुलसीदास जी लिखिस सुरस, और ये सुरस ला समझे बर एक छोटे कुन विज्ञापन आप सबके बीच में। एक झन दाई हा अपन पति बर पतला रोटी बनात रहय दाई हो। पतला रोटी समझ गेव ना? पूड़ी रोटी वो। पांच ठन पूड़ी रोटी ला बेले रहय अउ बेलत बेलत दिन भर गुनगुनात रहय, आगी लगाव, रात दिन ये भुखार के मारे पतला रोटी खात हे, झन जा झन जा कबे त माने नहीं, गारी दे दे करके वो पतला रोटी बेलत रहय। पतला रोटी ल बेल के रांध के रखिस। पति देव हे तौन वापस आइस अउ कथे, खाना दे ना वो। पीढ़ा में आज पीढ़ा ला रख दिस अउ चटई ला जठा के खाना ला परोसत हे। अउ खाना ला घलो परोसिस ना बहिनी, त बने प्रेम से नहीं परोसिस, जझरंग ले जाके मड़ा दिस। आज वो पति हे तौन जइसे वो रोटी के एक टुकड़ा ला अपन मुंह में डारिस, समझ गे पति देवता हा, ए रोटी में प्रेम नहीं हे, और जे चीज में प्रेम नहीं हे, वो चीज ला नीरस किहिस, ओला सुरस नहीं किहिस। पति हे तौन एक टुकड़ा रोटी ला मुंह में डालिस, कथे, "बस, बस, मोर पेट भर चुके हे।" पत्नी हे तौन ओ रोटी ला ज्यों के त्यों लेके चूल्हा पाट में मड़ा दिस। नहाए बर गिस, कपाट ला ओधाए बर भुला गे। ओतकी बेर एक ठिक कुत्ता रसोई रूम में जाथे अउ पति के बंटवारा वो पतला रोटी ला आज मुंह में, आज सूंघथे नाक के द्वारा। कुकुर समझ गे, ए रोटी में पत्नी के प्रेम नहीं हे, ए पत्नी में नारी के प्रेम नहीं हे, अउ जे चीज में प्रेम नहीं हे, ओ चीज ला खाना बेकार हे। कुकुर घलो नहीं खाइस दाई। एला नीरस कथे। माता सबरी हे तौन परमात्मा ला सुरस फल खवात हे। आखिर बदला में भगवान राम हे तौन माता सबरी ला नवधा भक्ति सुनाइस। अउ ए नवधा भक्ति काय? प्रथम भगति संतन कर संगा, दूसर रति मम कथा प्रसंगा। मानसकार हे तौन नौ ठन भक्ति सुनाइस, तेमे अभी कथा प्रसंग में मोला मिले हे आठव, जथा लाभ संतोषा, सपने नहीं देखई परदोषा। मानसकार पूज्यपाद गोस्वामी तुलसीदास जी कथे, सबरी, मैं तोला ये नौ ठन भक्ति सुनावत हूँ। अउ नौ ठन भक्ति में तोला मैं आठवां भक्ति की ओर लेगत हूँ। आठवां भक्ति में किहिस का? जथा लाभ और संतोष। व्यक्ति के जीवन में संतोष ही बड़े धन हे सज्जनों। राजा रावण हे तौन ला विभीषण जी महाराज समझाए के प्रयास करिस, काम क्रोध मद लोभ सब नाथ नरक के पंथ। और ये संतोष भी, व्यक्ति के जीवन में अगर संतोष नहीं हे, त ये दुनिया के जतना धन हे, सब बेकार हे। ये दुनिया के धन ला व्यक्ति ला समझना चाहिए का? पर धन पत्थर मानिए, पर त्रिया मातु समान। पर के धन ला पत्थर मानना चाहिए और पर के नारी ला आज बहन मानना चाहिए, बेटी मानना चाहिए, माता मानना चाहिए। व्यक्ति के जीवन में संतोष धन होना अति आवश्यक है। अरे सब चीज है, लेकिन तोर कर संतोष नहीं है। आज ये जीवन हे तौन बेकार हे। आवा, ए संतोष धन आही कहाँ ले? आवा, भजन करन, ओकर बाद चर्चा करबो एक प्रसंग। सिरावत दिल मा सब डहर मा आँखी चौंधियाथे। अरे का, अरे का कहूँ वो मोरी दाई, ए जीवन सिरागे, ए जीवन सिरागे, ए जीवन सिरागे। अरे रस्ता चले बर कनिहा टूट गे, दुनिया देखे बर आँखी फूट गे, मुंह के भीतर में ताला लगे, घर के मनखे बइरी बने। बेटी नाती मन ला देख देख के, महल अटारी ला देख देख के, अरे आँखी ले आंसू बोहाथे। अरे का, अरे का कहूँ गा मोरी भैया, ए जीवन सिरागे, ए जीवन सिरागे। ए वो ल बोल नहीं, निर्मूल नइ होबे दाई वो, आगी जाए के पारी में। निर्मूल नइ होबे भैया गा, आगी जाए के पारी, आगी जाए के पारी, आगी जाए के पारी। लखन सिया रामचंद्र की जय। सपनेउ नहीं देखई परदोसा। आज व्यक्ति हे तौन ये समाज में सिर्फ सिर्फ दूसरा के दोष ला ही आप हम सब ला नजर आथे। अरे फलाना अइसन हे, अउ ते कइसन हस, तोला देख न भैया। आज व्यक्ति के जीवन में सिर्फ दूसरा व्यक्ति के दोष हा सामने आथे। जेन व्यक्ति अपन दोष ला देख के सुधार डारिस, बाबा गोस्वामी तुलसीदास कथे, जथा लाभ संतोषा, जतना तोर कर चीज हे, ओतनी में ते पायमान, ओतनी में संतोष हो जा। और चाहिए, राजा रावण के संपत्ति कतक कतक रिहिस होही, लेकिन राजा रावण हे तौन माता पार्वती बर जेन महल बनात रिहिस लंका, सोन के लंका। आज वो सोन के लंका के पूजा करे बर गिस कथे, और पूजा करे बर गिस और जजमान मन ला मांगिस दक्षिणा में। भगवान शंकर हे तौन कथे, महाराज रावण, दक्षिणा में काला देंव? राजा रावण हे तौन दक्षिणा में जे मकान के पूजा करे बर गे हे, उही मकान ला दक्षिणा में मांग लिस। लोभ, और लोभ में मात्रा हे सज्जनों, लाभ में आ के मात्रा हे और लोभ में ओ के मात्रा हे। लाभ मिले के बाद में व्यक्ति के जीवन में ओ के मात्रा जब बढ़ जाए, ओ चाहिए, ओ चाहिए, ओ चाहिए, एकरे नाम ह लोभ हे। और जेन व्यक्ति के जीवन में जब लोभ होगे ना, आज वो व्यक्ति हे तौन ला संतोष नहीं मिले। बाबा जी कथे आठवां भक्ति हे संतोष हा। और यही पाय के तो व्यक्ति हे दुख के दलदल में फंसे हे। हाँ, कतको रामायण वाला मन आके व्याख्या करत हे आप हम सबके जीवन ला सुधारे के प्रयास, लेकिन आप मन के बात नहीं दाई हो, ये रामायण वाला मन के घलो बात हे। हैं? 1500-1500 दे दिही एक एक मंच में, तभो एकदम कम दे देव जी, और मिलना चाहिए जी। ए हा लोभ हे। साईं इतना दीजिए, जामे कुटुंब समाय, मैं भी भूखा ना रहूं, साधु भूखा ना जाए। व्यक्ति ला लोभ के साथ साथ दूसरा के दोष ला नहीं देखना चाहिए। और नीचे लिखथे, नवम सरल सब छल सन हीना, मम भरोस हिय हरस न दीना। और नौवां भक्ति, अंतिम भक्ति काय? एक कपट स्वभाव ला छोड़ करके परमात्मा के संकीर्तन करना, ए छलहीन ला, अपन जीवन में छल ला त्याग देना, ए परमात्मा के नौवां भक्ति हे। लेकिन आप हम सब में एक दिखावा के प्रपंच चढ़े। आप हम सब ये दुनिया ला दिखाना चाहथन कि मैं परमात्मा के भजन करथों। अरे, भजन करने वाला व्यक्ति ला ताली बजवाए के जरूरत नहीं है। ईश्वर के धुन जब चघथे ना, स्वयं अंतरात्मा में ताली बज जथे। और ये आप हम सब दिखावा ताली बजाथन ना, ये आप हम सबके जीवन में यही छल हे। और जेन व्यक्ति छल प्रपंच में फंसे हे, वो व्यक्ति भक्ति नहीं कर पाए। और समय की तगादा, पीला बत्ती के संकेत, सबके पारी आही पीला बत्ती जले के। आज मोर कर पीला बत्ती के संकेत मिले हे, का तुहन के पारी भी आही? आप सबके भी पारी आही, लेकिन कब? जे दिन आप हम सब दुनिया ले जाबो। अभी के ला तो हमर संचालक भैया बटन ल मसके हे, जब आप हम सबके जीवन में जाए के पारी आही, तब बटन ल कोन दबाही? आप हम सबके जाए के पारी आही, तब बटन ल कोन दबाही? ऊपर वाला दबाही। अउ आँखी में चंद्रमा लग जाही, उही समय पछताबो कि हे भगवान, मैं कुछ नहीं कर पाएंव, मैं कुछ नहीं कर पाएंव। लेकिन आज वक्त मिले हे रामचरित मानस में आप सब ला सराबोर होए के, डुबकी लगाए के। आप हम सब आवा डुबकी लगाए के प्रयास करन एक अंतिम गीत के साथ। घड़ी म बज गे 10, सब कहाथे बात, अरे जाए के कर ले तैयारी, अरे जाए के कर ले तैयारी, चल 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 ना गा, टाइम सिरावत हे। अउ चल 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 ना गा, टाइम सिरावत हे। चल चल रे जिमिरा, जाना हे तोला दुनिया छोड़ी के। चल चल रे जिमिरा, जाना हे तोला दुनिया छोड़ी के। रिश्ता नाता कुल परिवार, रिश्ता नाता कुल परिवार, सबला मुंह मोड़ के। जाना हे तोला दुनिया छोड़ के। चल रे जिमिरा, जाना हे तोला दुनिया छोड़ के। मन म भरे हे जिनगी के आशा, बीच म टूटत हे तोर श्वासा। मन म भरे हे जिनगी के आशा, बीच म टूटत हे तोर। पानी के फुटका ये जिनगानी, आधा पथरा आधा। पानी के फुटका ये जिनगानी, आधा पथरा आधा। लिखना मिट नहीं सके, लिखना मिट नहीं सके, कतको हाथ जोड़ ले। जाना हे तोला दुनिया छोड़ के। चल रे जिमिरा, जाना हे तोला दुनिया छोड़ के। जिनगी ला मजा से बिताना, मौत ला हंस के गला लगाना। जिनगी ला मजा से बिताना, मौत ला हंस के गला। रोवत रोवत दुनिया में आना, हंसत हंसत दुनिया ले। रोवत रोवत दुनिया में आना, हंसत हंसत दुनिया ले। कलम कर जाना भी नहीं तो, बिरही तो जाबे कफन के। जाना हे तोला दुनिया छोड़ के। चल रे जी मीरा, जाना हे तोला दुनिया छोड़ के। रिश्ता नाता कुल परिवार, रिश्ता नाता कुल परिवार, सबला मुंह मोड़ के। जाना हे तोला दुनिया छोड़ के। चल रे जी मीरा, जाना हे तोला दुनिया छोड़ के। चल रे जी मीरा, जाना हे तोला दुनिया छोड़ के। चल रे जी मीरा, जाना हे तोला दुनिया छोड़ के। लखन सिया रामचंद्र की जय। बहुत सुंदर, बिना बोले ताली बजाएव, तेकर बर धन्यवाद। अउ मोला आदेशित हो हे कि ज्यादा कुछ नहीं बोलना हे, आदेशित हो गे हे मोला कि कुछ नहीं बोलना हे, काबर चार मंडली शेष हे अउ चारों मंडली विशेष हे, त हमला कहीं नहीं बोलना हे। हम सीधा सीधा आदरणीय चंद्रहास साहू भैया के बारे में जरूर बोलना हे, काबर हमर बर ताली बजवा हे गा, त फर्ज होथे, हे नी भाई? भाई, जेन ह तोर सहयोग करही, त तहूँ ओकर सहयोग करे लागही। त हम चंद्रहास भैया बर बस ताली बजाबो। अउ कबो चंद्रहास भैया, आपके ध्यान भी हम चाहबो कि धड़कन धड़कन का सरगम है तू ही, धड़कन धड़कन का सरगम है तू ही, अनुपम से अनुपम है तू ही। चंद्रहास भैया, धड़कन धड़कन का सरगम है तू ही, अनुपम से अनुपम है तू ही। आपके सम्मान में क्या कहूँ प्यारे, सत्यम शिवम सुंदरम है तू ही, सत्यम शिवम सुंदरम है तू ही। अउ मंच में बैठे हे ते मन सब झन देख लो, कतका युवा हे। अउ युवा मन संदेश लेना हे भैया। अउ मैं कहूँ, मिले कोई सदगुरु तो जाकर दीक्षा ले लो, मिले कोई सदगुरु तो जाकर दीक्षा ले लो, छोड़कर सारे ऐब अच्छाई की भिक्षा ले लो। मिले कोई सदगुरु तो जाकर दीक्षा ले लो, और छोड़कर सारे ऐब अच्छाई की भिक्षा ले लो। और मेरे मरौद गांव के विनम्र युवा दोस्तों, मंच में बैठे इन